आदाब अथ कामेन अथरोट प्रोग्रामस मज तुहद इस्तकबाल बहुस तुहद मेज़बान अख्तर मलिक। नाजरीन यिथकन तुम जानान छो यमि प्रोग्राम जरिए सो कोशिश कि कशीर हिंद यम दस्तकार यी त क्राफ्ट्स करो तिमन पे कथ खास तौर युस GI टैगुक अख इम्पोर्टेंट इनिशिएटिव गवर्नमेंट की तरफ अमुक वो इम्पैक्ट क्या रूदमुत तो सन कारीगर कितकन अंडरस्टैंड करान तिमो कोता अपनोमुत अगर कह चैलेंजेस तथ मज तम क्या क्या तो दोयम तरफ युस इनिशिएटिव अमुक क्या ऑब्जेक्टिव एम क्या अमुक यह जानने कोशिश कर्मच बुलाई पन्निस स्टूडियोस मज यम ब्रोट वारिया सनफन सम मुंसलिक दस्तकार वो गो आज जोन अस मुनासिब कि आज जरा वो अमी कहानी हुंद दोयम पहलू इंस्टीट्यूट गवर्नमेंटुक क्राफ्ट डेवलपमेंट इंस्टीट्यूट युस जन अत कामि मज पेश रूदमुत तो आज यम सन मेहमान यथ कथ बात मज शिरकत करान बह कर तिहुंद तारुफ वनस डॉक्टर हिना काजी। डॉक्टर हिना काजी फैकल्टी क्राफ्ट डेवलपमेंट इंस्टीट्यूट श्रीनगर मज। डॉक्टर साहबा तुहद वेलकम सनिस प्रोग्रामस मज। थैंक यू सो मच वेलकम। तो यिथकन जन मे तमहीदन अर्ज कोर जोन मुनासिब कि बूज क्राफ्ट्समैनन या दस्तकारन हन कथ तिहन चैलेंजेस या तम क्या समझान GI टैग सत वो गो जोन मुनासिब कि वन दोयम रुख वो कि हुकूमत क्या क्राफ्ट डेवलपमेंट इंस्टीट्यूट कितकन यह एनविसाज कोर्मुत यह GI टैग तम क्या समझान कि GI टैग क्या कह गैप्स यम GI टैगस मज या लुकन हंदिस समझनस मज तो आज करो तथ पे कथ। मैम गोनिक बुनियादी सवाल साने नाजरीन तो समझो यह GI टैग छा महज अख स्टिकर कुन प्रोडक्टस पे अत ब्या सवाल यह आइडिया कितकन आव तो यह आइडिया कि कशीर केन प्रोडक्ट्सन गसी GI टैग लगुन अत पे कर तो साने नाजरीन थोड़ा बहुत रोशनी त्रो बह कर कशीर हिंद यम क्राफ्ट्स यमन छन कुन इंट्रोडक्शन जरूरत बह वन अस पश्मीन हुत कन यिथ कन ना दे नीड नो इंट्रोडक्शन वन अख चीज कि येल अथ चीजस मज का नकल आव यस यूता हाई लेवल प्रोडक्ट्स लग्जरी प्रोडक्ट्स बनावान अथ मज येल नकल आव तो मार्केटस मज गो असल ते तो नकल ते बिल्कुल एंड लुको जून ते तथ मज यह कोर फ्लरिश ते विच इज वेरी अनफॉर्चुनेट कि नकल प्रोडक्ट गो तूता फ्लरिश कि असल युस ओस सु दब्यो यह टर्निंग पॉइंट ये बास्यो कि हाउ कैन वी सेफ गार्ड दिस क्राफ्ट। गवर्नमेंट ऑफ इंडिया एक्ट पास कोर्मुत जोग्राफिकल इंडिकेशंस एक्ट सह वेरी गुड एक्ट टू सेफ गार्ड द एनी प्रोडक्ट युस अकिस जोग्राफी वजह सत मशहूर बिल्कुल अगर गो तुम वर्ल्ड के कुन जाए तुम वनो तिमन यह शॉल कशीर हुंद तम वुछन तत अलग तरीक पे दीतो तुम पश्मीन शॉल बे कुन जाय तम कर सह परसीव तिथ कन कह दैट मीन्स तथ शॉलस यस असली आइडेंटिटी सह तथ पन जोग्राफी इसीलिए आव ये जोग्राफिकल इंडिकेशंस एक्ट लागू करना अथ मज आय कह पैरामीटर्स अथ मज यथ मज आव वन कि युस अकिस जोग्राफी मज प्रोडक्ट बनान बे तमि शिनाखत तमि जोग्राफी तथ यी अख लीगल प्रोटेक्शन दिन इसीलिए गई वारिया क्राफ्ट्स यम अथ एक्टस अंडर रजिस्टर गई। फर्स्ट क्राफ्ट युस अथ अंडर रजिस्टर को दैट वाज पश्मीना सोजनी एंड कानी क्या कि यमे त्रे क्राफ्ट तम विज यम वारिया ज़्यादा मुतासिर गमित बाय द फेक विच वाज इन द मार्केट अस कोर रजिस्टर करने सत क्या गसान इट्स अ लीगल राइट नॉट टू अ पर्सन यह अकिस नफरस मिलान इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी यह कम्युनिटी हुंद राइट बना यह अख नफर वन मे बहुस GI यमुक ना इट्स अ कम्युनिटी राइट दैट्स वेयर युस तहफुज बनो यह बनो यम रजिस्टर्ड प्रोपराइटर्स युस हक अमुक रजिस्ट्रेशन दैट लाइज विद द तहफुज तम पे वन बह एज अ कारीगर बह बन ऑथराइज यूजर अनलेस एंड अनटिल बह कर पन पान रजिस्टर एज ऑथराइज यूजर बह हेक GI बेनिफिट्स एंजॉय कर कथा कलाम इमाम डॉक्टर साहिबा यह बड़ इंपॉर्टेंट पॉइंट इस वो अगर बह यह वेसनाव कि योतान बह हैसियत कारीगर रजिस्टर कर कहें यह GI टैग दी मे
कहाँ फायदा तो ना हेक बह GI टैग यूज कर बिल्कुल तुम हेकु बिल्कुल यूज कर तथ ऑथराइज यूजर बनने खतर वारिया इम्पॉर्टेंट तुम प्रूव करन कि युस तुहुंद स्किल यह ट्रेडिशनल स्किल अत मज मशीन गमज इस्तेमाल या ततस मशीन गमज इस्तेमाल ये यूनिकनेस ऑफ दैट क्राफ्ट गोमुत कॉम्प्रोमाइज वंस तुहुंद यह गो यू बिकम द ऑथराइज यूजर बनने पे लीगल राइट मिलान दैट ऑन योर पर्सनल लेवल यू कैन हैव अ लीगल एक्शन ओवर पर्सन युस नकल कर। अच्छा डॉक्टर साहब सेकंड गो पत कुन तुम यह कत वनो कि यह हसा एप्लाई कर तथ मज हसा वुचान कि यूनिकनेस अमि कार सह मा गम कॉम्प्रोमाइज वन तो यह प्रोसेस क्या बहसीत कारीगर मे क्या कर रजिस्टर करने खतर तो दोम अत मज कम एजेंसीज इन्वॉल्व गसान यम मॉनिटर करान कि यह नकल गोमुत ना गोमुत वो मे वो तुह अत रजिस्टर्ड प्रोपराइटर्स तम तहफुज सारी राइट्स तिमन ऑथराइज यूजर तम सज एप्लिकेशन ब्रोट कर कि ना फर्स्ट तिम इंस्पेक्शन कर नॉट एनी ले मैन यी तिमन निश दप मे बन ऑथराइज यूजर्स ना तमिस पन यूनिट रजिस्ट्रेशन तमिस हावन कि तमिस अंडर कारीगर काम करान तिम कारीगर सुई प्रोसेस फॉलो करान युस अक ट्रेडिशनल प्रोसेस या युस ता GI एक्टस मज ये रजिस्टर गोमुत तिम थवान कह पैरामीटर्स युस पैरामीटर्स फुलफिल कर सुई बनान ऑथराइज यूजर वन युथी ऑथराइज यूजर बने रजिस्ट्रेशन गई वारियास टाइमस ताम रुक्यो यह प्रोसेस तती कि रजिस्ट्रेशन गई सारी गई खुश कि GI या पश्मीनस मिले GI प्रोटेक्शन तहफुज बनो मगर असली काम गसान युथी व रजिस्ट्रेशन मिले तम पत कि वह इम्प्लीमेंटेशन कित करो वह कित नान आर्टिजन कित नान कह तो गो अख मुहिम कि तिम बनवे ऑथराइज यूजर दम गो वारिया क्राफ्ट्स तीत्या तिमन मज असल तो नकल जस्ट बाय टचिंग या वुचन तल इम्पॉसिबल वन ऑफ द एग्जांपल्स इज योर पश्मीना युस वारिया मुश्किल खबर कूता अगर आर्टिजन क्राफ्ट्समैन स्किल वारिया मुश्किल तमिस खतर वन कि यह पश्मीन यह हसा ऑथेंटिक तथ क्या बह कर हर कुन क्राफ्टस पन पन पैरामीटर्स ये दिम एग्जांपल ऑफ पश्मीना पश्मीना 3 इम्पॉर्टेंट पैरामीटर्स 4 इम्पॉर्टेंट पैरामीटर्स वन अत यह पश्मीन लागना यह गस सर्टन फाइननेस दयम पान यी लागना सह गस अथ सतमुत त्रेयम यह गस अथ ऑन ट्रेडिशनल लूम आमुत बनाना चूरम यह गस आसन बाय द आर्टिजन ऑफ जम्मू एंड कश्मीर बनाऊन यम 4 चीज कर क्वालिफाई पैरामीटर्स गई फुलफिल दैट प्रोडक्ट विल गेट द GI टैग वन चोनवे चीज वुचन खतर कि फाइननेस कित वो अथ कतोमुत अथ सत बनोमुत यह कित वुचना 2013 मज आर इंस्टीट्यूट वी सेट अप अ लैब which is Pashmina Testing and Quality Certification Center याथ मज पैरामीटर्स आई टेस्ट करना बिकॉज वारिया मुश्किल अथ सत वन कि यह अथ सत कतमुत क्या अनफॉर्चुनेटली लाइक आई सेड कि नकल इतना सफाई से बनता है कि मुश्किल है आर्टिजन के लिए त्रयु तुम कंज्यूमर यमिस बिचारिस पत कि पश्मीन क्या गो तो यह आय फॉर द इम्प्लीमेंटेशन ऑफ द GI एक्ट कि वन कित कर इम्प्लीमेंट कर लैब सेटअप युस शॉल यह पैरामीटर्सन पे गया क्वालिफाई तथ शॉलस मिलान टैग तम विज अत ज्यादा ऑथराइज यूजर कह बट वनकन अत मोर देन 4000 ऑथराइज यूजर्स इन ऑल द क्राफ्ट्स इन टोटल 6 क्राफ्ट्स गमत यम रजिस्टर गमत अंडर जोग्राफिकल इंडिकेशन यमन हिंद ऑथराइज प्रोपराइटर्स तहफुज। अच्छा डॉक्टर साहब तुह वो यह नंबर वो तुम 4,000 सन आर्टिजन्स वनस ऑथराइज यम 4,000 गमत अक्रॉस 6 कमोडिटीज यम GI टैगस मज अच्छा तुहंदिस तजियस मज यह 4,000 वारिया लकुट नंबर कि यह ठीक वनुक तान गया यह सन आर्टिजन्स गसन रजिस्टर कि तुम बसान वन तीज अवेयरनेस वन अवेयरनेस कहें मोर देन अवेयरनेस
बेनिफिट्स क्या अमि सत क्राफ्ट्समैनस तिम छन तमिस वने पूर पट आमत समझ कह कि मे कूता बोड़ राइट छु ये अथस मज तमी खतर छु डॉक्टर साहब ये प्रोग्राम तो मे ओस तोह करो क्यू तो मे ओस ब्याक सवाल यह पृछुन कि यम सात असे ये कारीगर हजरात बुलाय यु तिमन सत कत कर मेजॉरिटी वोन तिमो मज अख बेनिफिट या कुन बेनिफिट युस तिमो वोन कि अस गई वन डिस्टिंक्शन युस तुम वनो नकलस तो असलस गई वन डिस्टिंक्शन बट ओवरऑल ओस न ज़्यादा तिमन अम मजीद ओस न तिमन तरन फिक्री अमुक बेनिफिट क्या तो यम प्रोग्राम की वसादत अगर तुह असे तो सान कारीगरन तो जनरल अवामस समझित हेक्यू कि अमिक कह बे अम मजीद बेनिफिट्स वह सारे खुद बोड़ इम्पॉर्टेंट बेनिफिट अत कि युस अत मशीन आयी या युस अत नकल आव इट्स अ वेरी गुड स्टार्टिंग पॉइंट ये पन ट्रेडिशनल स्किल्स हेको सेफ गार्ड कर फर्स्ट एंड फॉरमोस्ट यह हेरिटेज फर्स्ट एंड फॉरमोस्ट दैट वी आर सेविंग आवर हेरिटेज बिल्कुल पन हथ वरी पे आमुत अस न्यू तथ मंजे मशीन च वी डायल्यूटेड दैट यह असल मौका कि हेको ट्रेडिशनल स्किल मगर यह गह वन कि दपो आर्टिजनस यह चे कलस पे बिकॉज यू आर एन आर्टिजन यह चे कलस पे तो बचावन क्राफ्ट कित बचावन विच इज नॉट राइट आर्टिजनस अत मज वुचुन कि यह अपॉर्चुनिटी बिल्कुल अमिस अत कैश द अपॉर्चुनिटी अगर यह ऑथराइज यूजर अमिस टैग फ्रॉम द गवर्नमेंट कि अमिस प्रोडक्ट ऑथेंटिक जेन्युइन अत मज नकल कहें रॉ मटीरियल गलत कहें ही कैन आस्क फॉर द प्रीमियम प्राइसिंग बिल्कुल ही कैन मेक दिस एज अ ब्रांडिंग टूल कि यह यह तोती तम तोती तम हद कि लीगल करो बैटल्स नो अत वुचुन कि हाउ इट कैन बी यूज क्वालिटी कंट्रोल खतर क्योंकि पैरामीटर्स तोरे वनान कि क्वालिटी ऑफ द प्रोडक्ट क्या गए सो क्वालिटी कंट्रोल टूल ब्रांडिंग टूल प्रीमियम प्राइसिंग यू कैन आस्क तम पत कि मे वन अथुक ये एंड आई एम टेलिंग यू कस्टमर्स तिथ अगर तुम वनु ना तिमन यह असल अत नकल 3 सासन यह 10 सासन they will pay that they will pay that मगर यह टोटलिटी मज काम करें यह सिर्फ ट्रेडिशनल प्रैक्टिस मज बनो शॉल यू हैव टू गो विद द करंट मार्केट बिल्कुल यमन वुचुन कि मार्केट नीड्स क्या मार्केट क्या यहां कम कलर कॉम्बिनेशन यहां कम डिजाइन यहां विदाउट कॉम्प्रोमाइजिंग ऑन द ट्रेडिशनल स्किल्स and that is possible yet artisan can he has to work for the packaging amis chuna already tool ak GI amis chuna isi ke ird gird he has to build his business tele vaate ami GI yus registration cha gamut ya tags ches lagavan tamuk real benefit mile teli amis बिल्कुल डॉक्टर साहब बह कर येतन पन्न नाज़रीनन तो पन्न कारीगर हजरातन अख गुजारिश ते दरखास्त प्रथ कुन कारस मज वुचान कि तथ मज कि बड़ प्लेयर आसान सरमाय त मैसर एक्सेस त मैसर मार्केटस तिम हेकान तिम हमेशा ज़्यादा पोस पन्निस कमोडिटी रटान अगर सह कमोडिटी लकट कंस कारीगरन या SME MSME आस बनोमुत मगर यिथकन डॉक्टर साहबन फरमो युस यह लीगल राइट तह यह ब्रांड युस तह बिल्कुल यह बड़िस अकिस कारखानस या बड़िस अकिस एक्सपोर्टरस लेवलस मज आना क्या तसन कार त GI टैग तुहद कार त GI टैग सो तुम हेक्यू प्रथ कह सह कीमत मंगित युस अख बोड़ कारीगर बोड़ एक्सपोर्टर या बोड़ आर्टिजन मंगान सो तमें एतबार तख बोड़ चीज़ तुम हेक्यू इंडिविजुअल ब्रांड अत पे बनाइथ डॉक्टर साहब ब्याक चीज़ वुचस यम सात अस पन्न कारीगर हजरातन प्रुस कि अम GI टैग पत् कह नई चैलेंजेस यम तह आमुत कारस मज अदरवाइज यम चैलेंज तमो दोप GI टैगस मुतलिक वन तमो 2 चैलेंज यम बह तह ब्रोट कन वन तो तुहद रेस्पॉन्स तो अख चैलेंज कि यह GI टैग वन यह लिमिटेड ये मशीन्स या यह लिमिटेड तरीकस पे मिलान यह कि यह हफ्तस मज शायद 2 दोहन आसान अवेलेबल कि यम सात तिमन गसुन दोयम पर क्राफ्ट्समैन हसा प्रोबेबली 5 तिमो नंबर वोनमुत 5 हसा 5 प्रोडक्टन पे GI टैग मिलान तथ मज हसा गसान अगर अस बोड़ ऑर्डर मिलो तथ मज लगान वारिया टाइम सह पूर करनस समझे तो अस यह क्या अगर यह तो फ्यूचर क्या दोयम तिमो चैलेंज वो तिमो दोप
सत कर गवर्नमेंटन वारियाह काम तो कत क्राफ्ट्समैन अवेयर करनस मगर ये अवेयरनेस न पब्लिकस न पाई कि मे गसन कुन जाए तो मे GI टैग वोल कार ये डिस्कशन गसान बस अथ कम्युनिटी मज यमन सारी पाई यमन दोन चीजन मुतलिक क्या वन तुम गोडनेथ वन बह युथु ये GI रजिस्ट्रेशन गई क्राफ्ट ऑन द वर्ज ऑफ एक्सटेंशन बिल्कुल मतलब बह वनो तुह पश्मीन अगर आमुत ना वापस यह बिल्कुल खत्म गोमुत अस ति समझुन कि सह चीज युस वैनिश गोमुत हैंड स्पन गो बिल्कुल मार्केट मज खत्म बिल्कुल बिकॉज ये तुम मशीन पन आव यह सस्त तह इजीली अवेलेबल तह इट्स इजी टू वर्क विद बिल्कुल येली हिम चीज आय ना एंड यू आर गेटिंग द सेम प्राइस मार्केट मज तुह क्या करू यप अत बनावन को बिल्कुल सु रीजन गो अत के वार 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 दोप वन कुछ बनावे विल गो फॉर द मशीन येली स्टार्ट गो बिलीव मी यीत्या ऑथराइज यूजर कहें यीत्या पश्मीन प्रोडक्ट्स so slowly things are moving authorized users are getting more and more pashmina production ay वापस hand spun आ वापस अत लगे थोड़ा टाइम यस फैसिलिटी तम विज अत सेटअप कर सो आव तम विज यूता बनावनुक अस वुच कि यीत्या शॉल बनान तम हिसाब कर फैसिलिटी सेटअप बिल्कुल मगर युथुई अत अवेयरनेस आई ऑथराइज यूजर बढ़े तिमन तौर फिक्र कि इट इज गिविंग देम बेनिफिट दे हैव स्टार्टेड मेकिंग मोर वनकन अगर बह पश्मीन एग्जांपल निम वी हैव 1700 ऑथराइज यूजर्स अगर अमन थो ना ओपन दैट यू कैन ब्रिंग बिलीव मी अकिस रातस मज गई अकुई आर्टिजन कवर रेस्ट ऑफ द पीपल वोंट गेट एनी चांस तिमन मिल पे 3 रेत मिल 4 रेत मिल सो इन ऑर्डर टू मेक इट यूनिफॉर्म अस थोमुत लिमिट कि पर पर्सन आसा सो दैट एवरीबडी गेट्स द बेनिफिट अदरवाइज इन बिग शॉट्स ना तिम यन तिमन हाथ पीस एंड दे विल ब्लॉक ऑल द सो कीपिंग इन व्यू कि अस कचा वनकन टेस्टिंग इन कैपेसिटी अस कुता ह्यूमन रिसोर्स छु एंड हाउ मेनी कैन वी केटर टू बेस्ड ऑन दैट छु ये डिसाइड गोमुत कि कत्या शॉल पर ऑथराइज यूजर हेको विल टेक बट डॉक्टर साहब वन छु तुम पान वनान कि डिमांड बढ़े कुछ यह चीज़ कि तुम बासान यह आर्ट डिविंडलिंग या खत्म गोमुत टू द पॉइंट ये तुम वनस 17 शत या 2000 नफर ऑथराइज तुम बासान इन वालिस टाइमस मज पे नई मशीन्स बे मशीन्स या पे तुम वसी कर GI टैग की प्रोसेस देखिए दैट इज ऑलरेडी इन द प्रोसेस वी हैव इनिशिएटेड दैट एंड वी हैव अपग्रेडेड इट कह वरी ब्रोट ना यीच कैपेसिटी यूचा वनकन कर वी हैव अपग्रेडेड इट बट वी हैव नॉट स्टॉप्ड देयर वी आर स्टिल वर्किंग वन करान कि यूता ये बे अपग्रेड गीचा बे मशीन्स हेको नित बिकॉज अल्टीमेटली द ऑब्जेक्टिव इज कि आर्टिजन ऑथराइज यूजर अमिस गछि GI टैग मिलन अमिस गछि बिल्डिंग ब्रांड बिल्डिंग गछि अमिस गछि बिजनेस कर अमिस गछन मॉनेटरी बेनिफिट्स मिल बिल्कुल मे हमेशा ये अकिस छना वनान यंग जनरेशन किस नफरस कि हे क्या चुक क्राफ्टस मज हु तमिस सु यी जहन क्राफ्टस मज अनलेस एंड अनटिल टू हैव तमिस कि इट कैन बी अ सस्टेनेबल लाइवलीहुड फॉर यू बिल्कुल सु यू हैव टू वर्क एंड GI इज अ वेरी गुड पॉइंट ये पे स्टार्ट हेको करित कि ये प्रोडक्ट आसा बिकी से नेबर मगर यू हैव टू मार्केट इट you have to make product like it and then you have GI it will make डॉक्टर साहब दोयम चैलेंज उसमें इम्प्रूव अर्ज करो सो कि अवेयरनेस यूज सो ज़्यादा यम शॉल बनावन वालन या क्राफ्ट्समैनन अंदर ये जन कि पब्लिकस ज़्यादा अवेयरनेस कि अमिच मिसाल सन क्राफ्ट्समैन दिवान कि सात कुन स्टोरस मज गसान तत नसा कह युथ चीज़ आसान लिखित ये लिखित आस कि ये GI टैग वल कमोडिटीज़ अवेलेबल तत दशो मिक्स अनलेस एंड अनटिल नफर वन योर कि मे गई GI टैग तो तोतान नसा तत आसान युथ लिखित कि तम एग्जिबिशन मज ये हाल अत मुतलिक क्या तुहद रोल तुहद इंस्टीट्यूट क्या अदरवाइज तुहस कह सजेशन कि क्या पज कर विच यह वेरी इंपॉर्टेंट मास अवेयरनेस इत कालस नॉट अमंग आर्टिजन्स बट अमंग द कंज्यूमर्स कि GI प्रोडक्ट हूँ आसा चीज क्या अत यह गोमुत मज कि अत नकल सो यू हैव टू चेंज दैट परसेप्शन अमंग पीपल कि ना
नकल छुन के अगर टैग छु दैट इज ऑथेंटिक एंड दैट इज योर गारंटी कि प्रोडक्ट आसा छु ऑथेंटिक वारिया इनिशिएटिव छु गवर्नमेंट निमित येतत डेडिकेटेड जीआई पवेलियंस छु आसा यथ में सिर्फ जीआई प्रोडक्ट्स छु आसा ज़वरी ब्रोट ये कश्मीर हाटस मज एग्जिबिशन इट वाज ओनली फॉर द जीआई रजिस्टर्ड प्रोडक्ट्स वंडरफुल यथा पटी नेशनल लेवल पे इनिशिएटिव्स ये गवर्नमेंट प्रेफरेंस दिवान जीआई टैग्ड प्रोडक्ट्सन ओवर यम प्रोडक्ट्स या यम जीआई रजिस्टर्ड क्राफ्ट्स तो इनिशिएटिव्स पकान आ यूचा अवेयरनेस चर गए मास अवेयरनेस वन बह तथ तूता बेहतर डॉक्टर साहब प्रोग्राम किस पन्निस आखिरी हिस्सस मज तो थोड़ा करो तुंदिस इंस्टीट्यूटस मुतलिक ति कत अख ये कि जीआईएस मुतलिक क्या काम करा तुहद इंस्टीट्यूट बट अदरवाइज क्या क्राफ्टस मज तुहद इंस्टीट्यूट बे सर्विसेज यह अंजाम दिवान वह सोन इंस्टीट्यूट गोमुत सेटअप इन 2004 तो अमुक ऑब्जेक्टिव वाज मेन ऑब्जेक्टिव फॉर द डेवलपमेंट ऑफ द क्राफ्ट्स ओके handicraft department was already there but a different approach for the handicrafts goes asun that's why this institute was set up initial activities are training programs with the artisans timan skill enhancement karun ya new product development karun magar over a period we realized ke am se chuna khas artisan farak pevan tyuta ke पेवान चक फर्क मगर सो यूता तिमन गोस ना लाइवलीहुड बढ़ुन या सोस ना अमि तूता गसान के वी वर गिविंग देम न्यू प्रोडक्ट्स but in 2007 we started this MBA program. Okay. As first it was a diploma in craft management. But goes affiliation with Kashmir University. So right now we have an MBA in craft management and entrepreneurship. As a proper postgraduate degree. As a proper postgraduate degree awarded by Kashmir University. Okay. Atmuz chaisi kormut yusi program av conceive karna atmuz chu dhyan thomut कि atmaz gache design te cover gathun management te cover gathun and technology te cover gathun kyaz ki artisan's ch skill set he needs somebody you understand kar skill set te you understand kar outside market bilkul तो अमि प्रोग्राम अख ऑब्जेक्टिव छु ये to produce such a human resource which will be a bridge between the gap you bridge between traditional knowledge as well as the outside market. So amik admissions can open every year to Kashmir University karanat at mutalik wan pa kyaz ke artisanan hins kath karan at programs chu aise ye thomut ki artisanan hindim bache che father is an artisan ya mother is an artisan handicraft department chu timan tuition fee divan मतलब scholarship full tuition fee gets reimbursed by handicraft department and it's only for the children of artisans ichun openness maz yitkan ke am alav chhes karan training programs chhes karan short term long term training programs chhes karan ये दीवान क्या बोलते हैं इनको कि जो बाकी यम डिपार्टमेंट्स छे तिमन छे कंसल्टेशन दिवान if they have to set up any craft related common facility centers या तिछु that we do. Okay. डॉक्टर साहब सन कारीगर हजरात आसन वुचान तुहन शब रोज रोजान कारीगरन सत इंटरेक्ट करान पतिम 2 दहाई ऑलमोस्ट गमच अथ कारस मज कि पन्ने एक्सपीरियंसेस यम तय अंडरस्टैंड आसन करमच या कि तिथ चीज यम तुय वकनस वना वछान छु कि कारीगर हजरातन मन हाउ का मैसेज तिहन खतर प्लीज. मेन सारी खुद बड़ मैसेज है कि बिकॉज या जीआई ये तहफुज गॉडनेथ प्लीज अंडरस्टैंड करियो तुम कि जीआई कोता बोड़ अख टूल तह नश तुम अगर बासान तुम समझ क्राफ्ट डेवलपमेंट इंस्टीट्यूट यू कैन कम टू आवर इंस्टीट्यूट विल मेक यू अंडरस्टैंड कि तुम कित कन हेकिव यह टूल यूज कर पन यह बरावन खतर. दम छस बह वनान आर्टिजन वनान मे हसा बन बच्चे आर्टिजन कहें and that is a threat to the क्या तमिस वनान यह बार ये क्राफ्ट बचाव मोल कोर कि वह बचाव वो नहीं करेगा सो कर कतन अनलेस एंड अनटिल तमिस ये भावना कि गुड लाइवलीहुड गुड रिटर्न्स आते हैं
त्रेयम कि यूता त्यूता करो स्टार्ट बनावन तिम प्रोडक्ट्स यम GI रजिस्टर्ड आसन या यम ट्रेडिशनल स्किल्सन करन सेफगार्ड बिल्कुल तिम क्या कि अगर नकल आव इसको सोसाइटी में और इसको सिस्टम में से निकालना सच सानी काम। बिल्कुल डॉक्टर साहब हम आपका बहुत बहुत शुक्रिया अदा करते हैं तो आयु सून स्टूडियो तह करो टाइम तो बड़ इंपॉर्टेंट इस कन्वर्सेशन ये करो तह थैंक यू सो मच। नाजरीन यह सून ब्याख निशस्त अथ कामिन अथरुट प्रोग्रामस मज तो आज कर GI टैगस मुतलिक यम कह शुबहात या अमिस फ्यूचरस मुतलिक कत या फॉर दैट मैटर यह कित कन आव अमुक आइडिया क्या गवर्नमेंट तो डॉक्टर साहब सत कत कर तोर फिक्री कि हैंडीक्राफ्ट डिपार्टमेंट या लार्जली गवर्नमेंटन तो CDI कोता कम कर्म रिवाइव करनस सन यम क्राफ्ट्स यम तम खतर शबाश तो तम खतर यह मुबारक त हुकूमतस तो हैंडीक्राफ्ट डिपार्टमेंटस तो CDI ते वह गो कत डॉक्टर साहबान बार बार वन कि सन यम कारीगर हजरात तिमन पज बे ब्रोट कुन युन तो पूरा अंडरस्टैंड कर कि तिम कित कन करन ये GI टैग ज़्यादा खुद ज़्यादा इस्तेमाल पन प्रोडक्ट्स ब्रोट करनस मज पन कार ब्रोट करनस मज तो सन नव जनरेशन अम कार नश ज़्यादा तो ज़्यादा दूर गसान सह कित कन हेके अत मज वापस यिथ यह निशस्त दूरदर्शन कशीर हज। नाजरीन अकिस नईस मेहमानस सत गसो अकिस नईस प्रोग्रामस मज बे ब्रोट कन हाजिर खिदमत योतान सानि पूरी टीम दियो इजाज़त खुदा हाफिज।